कौनो कागज पत्र काम करावे जाने ते बार आधार कार्ड लगता नु बिना आधार के कोनो कौम में नहीं के हो। और हाथ में कंगन, जब हमने के सिवान बैठक में जाने जानू तो जेकर हाथ में कंगनवा ना रहला भीतरी एंट्री ना होला, बहरे खड़ा रहलू का पहचान के महादेव के चेला उसी चर्चा में बाड़ू तो मान ली चर्चा में रोज सब बैठल बन महादेव के चेला है। जरूर हाथ में कंगन डाले के चाहिए। कंगन के महत्व रो सबके जानकारी हो जाए कि का से हमरा मिलेला। तो सोना के कंगन करे वो उतना चाहत ना करे जितने गुजरात के कंगन हमने के अनुभूति बा। ई कंगन जब पहन ले रास्ता चल दे तो लगी कि महादेव के चेला है, शिव चर्चा में रहेली। बहुत ही लोग कहते साहब के लग से जिज्ञासा 18 गुआई रहे जना में भी जिज्ञासा बा तो कि 12 दाना की कंगन काहे बा, कोई दाना के तर शौक से लोग पहन सकता लेकिन 12 दाना के काहे बा, काहे से कि 5 गो गोदराछा साहब पहन रहने और 7 गो अपना झोली में से निकाल के देहने साहेब हरेंद्रानंद के आ हरेंद्रानंद हमारा रोरा के देहने। एक महत्व हम जानता नहीं जा 12 महीना के एगो साल बोलेला जितने जानते नहीं नु कि 12 महीना के एगो साल बोले जाला। आए धरती पर 12 गो ज्योतिर्लिंग बा, शिवलिंग तो अनेको जगह बा, कहीं धोके केहू स्थापित करे ता पूजा करता, लेकिन धरती पर 12 गो ज्योतिर्लिंग बा, 12 गो राशि फल होला, कुल मिला के गुणा भाग कर तो 108 बनल। जना के नमः शिवाय से महादेव के चरण में प्रणाम करे के बाद ऐसे नाम के घोषणा अगर जरूर सबके ना भइल हो तो करा ले। घोषणा करावे खातिर दे जानते नहीं हरेंद्रानंद अपना बाबूजी के कहत रहने हमेशा कहीं पापा नाम के घोषणा कराला तू जान कहबा तबे हम जानता नहीं, हम जानता नहीं कितना दिन से बचपने से महादेव के पूजा करता नहीं। हर शब्द में साहब अपना पापा के कहे कि पापा जी एडमिशन करा ली, घोषणा करा ली, लेकिन सुनवाई ना करी। शरीर छोड़ला के बाद जब वहां के गैल बने वहां जहाँ से आयल बने तहाँ वहां जब अस्थायी नहीं खे जगह मिलल तब तो कहने कि हरेंद्रानंद कहलन बतिया के ना हम कहने। शरीर छोड़ला के बाद भी आके हरेंद्रानंद से अपन नाम के घोषणा करौनी तो जगह स्थान मिलल। हमने के जब जब जाए रांची नु तो आम लोग आए गुरु भाई गुरु बहन तो चर्चा वहां के कह के बात समझा के चल जाए।